तव्हां ॾिसी रहिया आहियो एस सी ए न्यूज़ ऐं आऊं आहियां अवांजो फिदा हुसैन चांडियो हिन वक़्तु हाज़िर थिया आहियूं आम चूंडनि जे सिलसिले में नवाबशाह जे मुख़्तलिफ़ जेके तक आहिनि उन्हनि ते मुख़्तसर तबसिरी तजिए जे लाइ नवाबशाह में सूबाई असैम्बली जा चारि तक आहिनि जंहिंमें पी एस छटीह खां वठी पी एस उणेतालीह जा चारि तक शामिल आहिनि जॾहिं त क़ौमी असैम्बली जा ॿ तक आहिनि जंहिंमें एन ए ॿ सौ सत ऐं एन ए ॿ सौ अठ शामिलु आहिनि एन ए ॿ सौ सत ते पाकिस्तान पीपल्स पाटी पारां अॻूणो सदर आसिफ़ अली ज़रदारी नाबंद उमेदवार आहे पाकिस्तान पीपल्स पाटी पारां जॾहिं संदसि मदे मुक़ाबिल तरीक़े इंसाफ़ जो हिमायती उमेदवार जेके ॿिनि बि मुख़्तलिफ़ जमायतुनि जी सपोर्ट हासिलु आहे सरदार शेरमंद रिंद संदसि मदे मुक़ाबिल आहे इन तक जो जेकॾहिं तजिजी कजे ऐं त उते जेकी सूरताल आहे त उते आसिफ़ अली ज़रदारी जा जेके चांसिस आहिनि उन जे करे वधीक उते खटण जा थी सघनि था त उते पाकिस्तान पीपल्स पाटी में जेके उन तक ते मुख़्तलिफ़ बिरादरियूं आहिनि ऐं बासर बिरादरियूं आहिनि उन्हनि जी जेको वॾो अंगु आहे उहे पाकिस्तान पीपल्स पाटी जा हामी आहिनि जंहिंजे करे पीपल्स पाटी जे कारकुननि समेत उन्हनि जी सपोट सां माना आसिफ़ अली ज़रदारी इहा सीट खटण में कामियाबु थी वेंदा ऐं जॾहिं त सरदार शेरमुद ख़ानद बि पिणु जेको आहे इन ते ख़ासि ध्यानु ॾेई रहियो आहे ऐं काफ़ी महिनत पिणु करे रहियो आहे ऐं उन खे पिणु काफ़ी बिरादरियुनि तोड़े मुख़्तलिफ़ जमायतुनि जी बि सपोट हासिलु आहे ऐं हिते बि जेको आहे मुक़ाबिलो सख़्तु आहे बहरहाल अहिड़े नमूने सां इन ॿ सौ अठ जेको आहे उते गुलासवा शाह पीपल्स पार्टी पारां कैंडिडेट आहे ऐं एसीयूपी जो गण सेत ज़ैन शाह कैंडिडेट आहे जेके मुख़्तलिफ़ ॿिनि जमायतुनि जी बि सपोर्ट हासिलु आहे पर इन तक ते जेका सूरत हाल आहे आम वोटर जी सपोर्ट हासिल हासिलु आहे बिल्कुलु ज़ेनशाह खे पर उते जेको दौलतपुर शाहपुर जाने वारो इलाइक़ो आहे त उन में जेके अॻूणो सूबाई वज़ीर आहे खानमोन ॾायरी उन्हनि जो बि उते वॾो वोट बैंक आहे उते काफ़ी उहो असर अंदाज़ आहिनि ऐं जंहिं सभु माना इहा तवक करे सघिजे थी त तो जेतोणीकि ते मुक़ाबिलो सख़्तु थींदो पर गुलासफ़ा शाह जे खटण जा चांसिस छाजे करे त उते जेको हिकु त पीपल्स पार्टी जो वोट बैंक आहे ऐं ॿिया ॿियूं जेके धुरियूं आहिनि उहे बि माज़ी में पिणु हू ॿ टे चारि चकर जेको आहे त एम एन ए चुको आहे पर हिन भेरे हुनखे ज़ेनशाह टफ टाइम ज़रूरु ॾेई रहियो आहे रह अहिड़े नमूने सां पी एस छटी ते पीपल्स पाटी पारां डॉक्टर अज़रा फे फज़ुल पेचूहो कैंडिडेट आहे संस मुक़ाबले में सरदार शेरमान ख़ान रिंद जो फर्ज़ मीर बाहल ख़ान रिंद जेको त उहो मदे मुक़ाबिल आहे जॾहिं त पी एस सतटीह ते पी पी पारां अॻूणे एम पी ए तारक मसूद आराईं जो भाउ जावेद इक़बाल आराईं जेको आहे त नामिज़ु कयो वियो आहे ऐं संदसि मुक़ाबले में पीटीआई पारां इनायत रिंद आहे ऐं एम क्यूम जे ॿिन्ही धड़नि पारां जेको आहे त हिते मुख़्तलिफ़ ॿ उमेदवार नामिज़ कया विया आहिनि जंहिंमें सैद सजाद शाह आहे ऐं एम क्यूम लंडन पारां डॉक्टर बिलाल आहे लाज़मी ॻाल्हि आहे हिते जेको पीपी मुखालफ़ वोट आहे उहो टिनि हिसनि में विराएजी वेंदो ऐं उन अलावा एस टी पी जी जेका आहे हिकु सरगरम माना नियाणी मुसरत ज़हरा उहा पिणु इन तक तां कैंडिडेट आहे ऐं उन खे पिणु जेको आहे त हिते काफ़ी सपोर्ट बि हासिलु आहे पर जी असुर जी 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 के जी जी जे असुर सूरताल जेकी आहे जेकी ज़मीनी हक़ीक़तूं आहिनि त पीपी जे मुखालफ़त में जेतिरोकिन तक वोट आहे पर उहो वोट विराएजी वेंदो चइनि में जंहिं सीट आसानी जावेद इकबाल आराईं जेको आहे त कामयाबु थी वेंदो सीट ते पी एस अठटीह जेकी आहे उन ते ग़ुलाम कादर ख़ान चांडियो पी पी पारां ऐं से ज़ेनशाह इन्हनि विच में काफ़ी सख़्तु मुक़ाबिलो आहे ऐं ज़ेनशाह बि हिन भेरे काफ़ी महिनत करे रहियो आहे पर ग़ुलाम कादर ख़ान चांडियो बि जेको आहे जे त बाक़ाइदे पंहिंजी टीम सां गॾु सरगर्मे अमल आहे ऐं नमूने सां पी एस उणेतालीह ते पी पी पारां डॉक्टर बहादुरु ॾाढी मज़बूत उमेदवार आहे ऐं मुक़ाबले में आरिफ़ न्याज़ आराई आहे ऐं क़ौमी रागी अली हसन ख़ासकिली आहे ऐं ॿिया एम क्यूम पारामशाहिद ते को कैंडिडेट आहे अहिड़े नमूने सां जेको आहे त बहराल इहो अठीं फबरवरी ते ख़बर पवंदी ऐं उहो ई उमेदवार वधीक माना कामयाबी हासिलु करे सघंदो जेको वोटर्स खे पंहिंजे घरनि खां पोलिंग स्टेशन तां ॿाहिरि कढी सघंदो अठीं फबररी जो इंतज़ारु आहे हिन मुल्क में या हिन हंधि ते का बि शइ अणथणी न आहे को नओं सरप्राइज़ बि थी सघे थो त बरहालू वोटर्स ते मुश्तमिल आहे त हू कंहिंजे हक़ में वोटकास्ट कनि था वॾी महिरबानी वरी ज़ाहिर थींदासीं ऐं कंहिं नए प्रोग्राम में कंहिं नए तरजीह ऐं नए तबसरे सां गॾु तेसि इजाज़त सिंध सलामत साथ सलामत